पारकर जे भूरन बिटुन जे वेलोड शायर अमर राय सिंह राजपूत जो नज़म आहे जेका चूंड कई आहे साईं खुदादाद जरवार। थी चंड लगे को चोॾिस जो थी मुर्के तुंहिंजे माथे ते, थी चंड लगे को चोॾिस जो थी मुर्के तुंहिंजे माथे ते, जीअं नूर उफ़क़ ते चिलके थो को रोज़ सितारो सांझीअ जो। ईअं रीख रतीअ ते सूंहें तो मां सूंह संदे जो साखी आ। थी जोगणी जेका जागे पई उन जाग संदो आ जोग वॾो ऐं सरतीअ सां संजोग वॾो। पर क़िस्मत अहिड़ी कंहिंजी आ जो मील थिए को मीत संदो हिकु टहक गुलाबी गीत संदो। आ तुंहिंजी चंचल चूड़ीअ में थी खन खन खेटा खेल करे, जीअं मोर पखीअ लाइ डेल करे। थी रोज़ उञारनि रेटनि ते हुन घाघरले जी घीर सॾे ऐं छिमछिम झांझर झीर सॾे। थी साज़न में के रंग भरे ही लोड लिंगन जी लाखीणी, सुर ताल मिलाए तन मन सां थी तुंहिंजी चंपा चेल वरे। जीअं कजला सर ते कोड कंदे का बाहियां थी हेल भरे, ऐं हुन जे हथ में हिरस करे सा चूड़ी सारो चेन खसे। जा चूड़ी चमके बाहुनि में ऐं शोक हवा जीअं साहनि में। थी सरती छेड़े सरगम खे ही पल पल पायल पेरनि जी, ॼण रोज़ गज़ल को ॻाए थी हिन झिरणे जहिड़े जोभन जी। हुन झिरणे जहिड़ी जोभन जी हर घोर गुलाबी घाए थी, मदहोश नशीलनि नेणनि सां हिन जीवन खे झुमाए थी, हिन जीवन खे झुमाए थी।